आ तू तारा तनिको चिंता नहीं करे के है न एकदम फूल तुम्हें भेजा है खत में फूल नहीं मेरा दिल है। अब एक कोनो काम नहीं है प्रीतम मेरे तुम लिख भेजो प्यार तुम्हारा आनर है फूल तुम्हें भेजा है खत में। ई का करतनी ई का अब करत का बानी कुर्ता खोल अरे एक रह दी एक रह दी कुर्ता खोलतनी अब आज सुहाग रात ह आज तो सुनी ना तो सुहाग रात के हई ना खोलल जाला हई कुर्ता काहे के खोलतनी अरे रुकी कमर दे में जनाही करब ई गारंटी लिख ल खोले ना दो मानी ना का अरे सुनी ना अरे है के मत खोली काहे आज ना पंडित जी मना कइले बानी आज एकादशी ह। अच्छा एकादशी ह पंडित जी ढेलवा मना कइले ढेला बाबा मना कइले बानी ना कहले बानी ना कि एकादशी के दिने मत छुए दिह। अच्छा ठीक बा चली सुत रही एबरा सुत रही जल्दी से सुबेरे उठ के आ फिर ओकर जैसे घर के काम उम करके रोड के खूब बढ़िया पराठा बना के खियावे के बाद तो जाए ना द जैसे अपना दिन खेपनी वैसे एक दिन में अब कौन हमरा ठीक बा सुत जाई हमहू सुत जतनी देखी ना हमार पेट में तनी गैस लेखा भइल बा तू सुते दी पेट में ठीक ठाक माने गैस उसके कोनो प्रॉब्लम नहीं है नु तनी मनी बा मर मैदान जइया नु तो हमरा के जगा लिखा ऐसे कि अकेला में गइल ठीक नहीं के हैं नया दुल्हन के अकेला में उन्हें ठीक नहीं के हमरा जगा ना लिया हैं आ माने गैस ठीक बा हैं हई बड़ा सुंदर लागता सुंदर तो ला ना भाई सुंदर लागता तब बात तो अरे ऐसा ना कहत ला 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 इहो तहरे हाय ला हाय हो ला और का दे दी बोला ना कुर्ता खोल के दे दी पहनबू ना एक रो पहनले रही सुत रही ठीक बात मर मैदान के यार तब जगह ली ठीक हां ठीक बा कमर दे में जनाही करब ई गारंटी लिख लो मारी राम है भगवान मारी बुढ़वा गौते रही का रात भर ये भगवान आज रात भर हमरा के कैसे बचा ली तनी ऑनलाइन जानकारी ले ली सुहाग रात कैसे मनाए आयो दादा ये बुढ़वा लगता कि सूती नहीं का